छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर म आगू बढ़बो। धमतरी जिला के नगर पंचायत भखारा के जिम्मेदार अधिकारी मन के द्वारा एक कति आवास के नाव म नंबर 1 बने के ताल ठोकत हवय, त दूसर कति गरीब आदमी मन के नाम आना चाही, उहां रसूखदार मन के फौज शामिल हे। पीड़ित बताइस के ओकर फाइल ल जिम्मेदार मन गंवा दे हे। ये मामला हरे नगर पंचायत भखारा वार्ड क्रमांक 3 के, जिहां गिरवर साहू अब्बड़ बछर ले झोपड़ी असन कच्चा मकान म रहत हवय। एक ठन कुरिया म गिरवर साहू के परिवार ह गुजर बसर करथे। ओखर घर ह पानी के कारण टूटे परत हवय। गिरवर साहू ह न्याय के गुहार लगावत थक गे हे। लगातार आवास के नाम लेके नगर पंचायत के चक्कर काटत हवय। पीड़ित गिरवर साहू ह बताइस कि आवास अधिकारी अउ सर्वे करइया मन ह ओकर कच्चा मकान ला पक्का दर्शा दे हे। ऐसे है कि कई बार तोर आवास आत, तोर आवास आत कहिके हम खुश रहेन हमन, है नी? त देखथन कि साले ले आवास आते नहीं है अभी तक से। लड़का भी बोले, लइका मन भी तंग आथे कि पापा हमर कब आई, कब आई कहिके। मैं बोले, का, कहाँ बेटा, ऐसे ही के। आवास के लिए के बार तीन बार। तो तीनों बार का बोलिस? तीन बार वो फाइल गंवा गे बोलथे अधिकारी आहे एक झन। ये तो 12 दिन में आ जाही बोलथे। तो 12 दिन के बाद मैं तो कई बार जाते रहा, 1.5 महीने बाद फिर गया मैं। ओकर बाद बोलथे कि तुम्हारा तो घर पक्की यार कथे। ए बात तब पता चलिस, जब आवास अधिकारी ले पीड़ित ह फोन म बात करिस। तब अधिकारी बोलिस कि तोर मकान तो पक्का हवय। ए संबंध म हमर संवाददाता ह जानकारी लिस, त सीएमओ ह पल्ला झाड़त नजर आइस। ओखर बाद अध्यक्ष विनोद साहू ले जानकारी ले गइस। प्रधानमंत्री आवास का, मोर जमीन मोर मकान आवास का जो निरीक्षण दल बनाया गया है शासन की तरफ से, उसमें टीम है, पांच लोग की टीम है। उन लोग आवेदनकर्ता के साथ उनके, हमारी टीम जाती है नगर पंचायत से, और टीम वहाँ जाकर निरीक्षण करती है। जो उन्होंने आवेदन लगाया है, आवेदक वो किस भूमि के है, आबादी है कि घास है, उस हिसाब से निरीक्षण करते हैं। और उस निरीक्षण में जो गए उस टीम को क्या जानकारी मिली, इसको मैं नहीं बता सकता। एक जिम्मेदार अध्यक्ष होए के बावजूद ये मालूम नइ हे कि जांच म का होवत हे। अइसे म नगर पंचायत के हाल के आकलन करे जा सकथे। अब देखना ये होही कि गरीब परिवार ला न्याय मिलही के नइ। कुरुद ले डिजिटल रिपोर्टर रुपेश साहू के रिपोर्ट।